Join together in prayers as we commence. Om Shri Ganeshaya Namaha. Om Shri Saraswati Namaha. Om Shri Guru Charana Kamalabhyo Namaha. Om Tvameva Mata Cha Pita Tvameva Tvameva Bandhuscha Saka Tvameva Tvameva Vidya Dravinam Tvameva Tvameva Sarvam Mama Deva Deva. Om Tat Purushaya Viramahi Mahadevaya Dhimahi Tanno Rudra प्रचोदयात्। ॐ भागीरथ्यै च विरमहि विष्णुपद्याय च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ गङ्गे च यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् स्नानिधिं कुरु। ॐ आपवित्र पवित्र वा सर्वसङ्गतो पिबा यस्मरित् पुण्डरीकाक्षं साभयन्ता भयन्तरा शुचि। ॐ पृथिवी त्वया धृता लोकदेवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारमं देवी पवित्रं कुरु च आसनम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरि ओम। प्रेम से गंगे माता की जय। Please, take your seat.